प्रेम से बोलो सियापति रामचंद्र की, बजरंग बली की, दुर्गा माता की, शीतला माता की। कइसे करथो? जय कहे ल कहाथो। बइठ ले हो चुपचाप, मिटका दे हो। बोलो राधा कृष्ण भगवान की। ये दे, अब कइसे लागी? हैं? महिले ल जाके ठेकवा लुकात। सबसे निवेदन, जोश के साथ, पूरे होश के साथ आज के कथा का आनंद लेना। अब एक तो रात ह ज्यादा होगे, रात ह ज्यादा होगे, 12 बजने वाला हे, सुनइया तक 12 बज जाही, तइसे लाग। बोलो बजरंग बली की। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनहुँ रघुवर बिमल जस, जो दायक फल चार। ब्रह्मानंदं परम सुखदं केवल ज्ञान मूर्ति। द्वंद्वातीतं गगन सदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वदा साक्षिभूतं। भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि। तो आइए विराजिए पवन पुत्र हनुमान। प्रेम सहित भक्ति करूं, पधारो अंजनी कुमार। बोलो बजरंग बली महाराज की जय हो। विघ्न हरन मंगल करन, हे गौरी के लाल। प्रथम वंदना मैं करूं, आके सवारो साज। बोलिए गजानंद महाराज की जय हो। गजानन गणपति दुखियों के सहारे आजा। गजबदन गणपति भक्तों के सहारे आजा। बीच मझधार में अटका हूँ, किनारे लाजा। किनारे लाजा। आवाज मन खोल ना मेरे भाई, हमन हल्का बोलथन, माइक वाला बोलवाथे, ये तो ताकत में बोले लागत। गजानन गणपति भक्तों के सहारे आजा। गजानन गणपति भक्तों के सहारे आजा। गजबदन गणपति दुखियों के सहारे आजा। गजबदन गणपति दुखियों के सहारे आजा। बीच मझधार में अटका हूँ, किनारे लाजा। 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 सबसे पहले होती है तेरी पूजा। सबसे पहले होती है तेरी पूजा। इस जहां में तुम सा न कोई दूजा। इस जहां में तुम सा न कोई दूजा। भक्त की पुकार है, भक्त की पुकार है, भक्त की पुकार है, लाज बचाने आजा। बीच मझधार में अटका हूँ, किनारे ला जा। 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 गजानन गणपति दुखियों के सहारे आजा। गजानन गणपति दुखियों के सहारे आजा। गजबदन गणपति भक्तों के सहारे आजा। गजबदन गणपति भक्तों के सहारे आजा। बीच मझधार में अटका हूँ, किनारे ला जा। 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 बोलिए गजानन महाराज की जय हो। पावन सुंदर सुहावन बड़ा मन भावन गांव केवटिन तोला पावन धाम के रहोइया भगवान के परम श्रद्धालु भक्तजन, भक्तिमती मंगलमयी माताएं बहनों, मेरे नौजवान साथियों, छोटे छोटे बाल गोपाल, बड़े सौभाग्य की बात, परम पूज्य विश्वकर्मा महाराज के आज पावन पर्व में आपके गांव में धर्म मंच सजे हे। अब ये धर्म मंच में आप सब तन मन अउ धन, तन मन अउ धन, इक्वल कम कर, तन मन अउ सब्बो लगाए हो। अब ओंघासी ल छोड़ के भगवान के कथा में विराजमान हो, तो सबसे निवेदन, सबले पहिली ताली बजा के भजन करना हे सबला। बोलो बजरंग बली की। ये जगह खाली हे, थोड़ा थोड़ा जैसे खस लो, ई डहन आओ। काबर आखिरी वाला हे हमर, हे नी? एकर बाद तो तहन सिराना हे, ई डहन तीर आओ। छरिया के मत बैठो, तीर आओ दाई हो, तीर आओ। ई डहन थोक थोक, उठे ल नी लागे वो, बैठे बैठे से घोसरत घोसरत आगू आगू डहन। आ जाओ, आ जाओ। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो। हाँ, अउ सबला ताली बजा के भजन करना हे दो बार, हे ना? सबला भगवान के नाम लेना हे। नसीब जागे हे आज, सुंदर भगवान के स्थान में बैठ के ओकर कथा सुने के, भजन करे के मौका मिले। तो सबसे निवेदन, ताली अउ बानी दुनों बोले। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे, गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। कैसे करत हो? ये बाबू, ते कैसे करत हस? ऐसे कर दे। ऐसे नी करे ल कहत हों मैं, हाँ, ऐसे करे ल कहत हों। कैसे करे ल कहत हों? ऐसे करे ल। कैसे करे ल कहत हों? ऐसे करे। अउ ताली ल ऐसे मत बजाओ भाई, ये तो ऐसे भगवान ला नी पसंद हे वाला, ऐसे ऐसे ठाके ठुआल वाला। ताली कैसे बाजथे? ऐसे अउ ऐसे। हाथ दिखना चाहिए, हाथ दिखना चाहिए सबके। हाँ? चने वही चबाते हैं, चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं। चने वही चबाते हैं जिनके दांत होते हैं। सत्संग में ताली वही बजाते हैं जिनके दोनों हाथ। तो हाथ उठना चाहिए और ताली बजना चाहिए। दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली, दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। हे, दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। नहीं तो ऊपर वाला दिही गारी, नहीं तो ऊपर वाला दिही गारी वो। दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। हे, दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। दे ताली भैया, दे ताली, दीदी दे ताली। ओ डहन घुमा, जेकर हाथ नहीं उठे तो तेकरे डहन ले। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। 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 ओ गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम हरे हरे। गोविंदा नाम हरे हरे, गोपाला नाम। बोलो गोविंद गोपाल भगवान की जय हो। जय घोष कस के होना चाहिए। काकरो करा ओंघासी मत रहय। बोलो सीताराम भगवान की जय हो। बजरंग बली की जय हो। विश्वकर्मा महाराज की जय हो। गांव शीतला माता की जय हो। अपन अपन दाई ददा की जय हो। अपन अपन घर वाला की जय हो। देख, आधा झन अइसे कर दे, अइसे लोझरो मत कर। घर वाला के जाय नहीं बलाबे, काकर जाय बलाबे? कइसे? पति बर, पति के नारी, ये दूनों जोड़ी हे, लेकिन नारी बर भगवान कोन हे? पति भगवान हे। बोलो शंकर भगवान की जय हो। पति ल मानना जरूरी हे, उही तुम्हर भगवान हे। ये भगवान बाद में, पति भगवान पहिली। बोलो शंकर भगवान की जय हो। तब वो पति पूजा होगे, रघुपति पूजा होगे कथे। हाँ? अउ जे नारी पति ल नी माने, ते 18 दिन ले निर्जला उपास रही नी, 5 पइसा फल नी पाय। बोलो बजरंग बली की जय हो। तुंहर गांव नाचा होथे नी? होथे नी? होथे नी हुआ? चीट करे, पोट करे दाई। त नाचा में दू झन जोक्कड़ निकलथे पहिली, धुर्रा के छड़ात ले नाचथे, ओकर बाद में एक झन लोटा वाली आथे, वह ब्यारा दहन ले झझक के हपट के गिर जाय के लइक। अउ किदर्री टोटा वाला रथे, दा, अब हक कर ले चिल्लात रथे। काय गाथे हो? आई हो, नारी बर पति देवता ए दीदी वो, नारी बर पति देवता ए। नारी बर पति देवता ए दीदी वो, नारी बर पति देवता ए ना। नारी बर पति देवता ए दाई वो, नारी बर पति देवता ए ना। नारी बर पति देवता ए दाई वो, नारी बर पति देवता ए ना। नर के तो कतको देवता हे दाई वो, पुरुष मन के कतको देवता हे। कइसे कतको देवता हे? कोनो राम भगवान ला माने, कोनो कृष्ण भगवान ला माने, कोनो बूढ़ा देव ला माने, कोनो बजरंग बली ला माने, कोनो काली माता ला माने, कोनो दुर्गा माता ला माने, कोनो, कोनो, कोनो। अलग अलग हे छोकरा मन। ते का वाला हस भैया का? मैं बजरंग बली वाला हूँ। ते का मानथस? मैं काली माता वाला हूँ। अउ ते? मैं दुर्गा माता वाला। एक झन कहाथे मैं राम भगवान हूँ। ठिकाना नहीं ओकर मान तक मान। नारी मन के एक देवता, नारी मन के एक देवता। कोन देवता? पति देवता। हाँ, अब पुरुष मन ठिकाना ल बहिर मानत, अरन बरन बना डरत, अपन अपन अलग अलग। ता ओकरे सेती नारी मन ला जादा जतन करे नी लागे, तरे बर पति के सेवा करबे, तर जबे। अउ पुरुष मन ला बड़ जरूरी, वो जतन नी करही त नी तरे। तोर कर सौंहत देवता हे, भगवान हे, कोन हे? तोर घर वाला। अब हमर मन कर का हे? नहीं हे। ओकरे सेती आरती मन में लिखाय हे, आरती गाथो नहीं। आखिरी लाइन ला सुरता करो, जतका आरती बने हे तेकर आखिरी लाइन में का लिखाथे? सब आरती में, दुर्गा मैया का आरती जो कोई नर गावे, बजरंग बली का आरती जो कोई नर गावे, शीतला माता का आरती जो कोई नर, नरेच लिखाय हे, जो कोई, एको ठन में गाथो का, जो कोई नारी गाथो वो तुंहर गांव में? एको ठन में नारी गावे नी लिखाय हे। काबर नी लिखाय हे? अरे नारी कर पति भगवान हे, कोन ला जादा जरूरी हे? छोकरा मन ला तारे बर जतन जरूरी हे। नारी बर पति देवता ए। नारी बर पति देवता ए। नारी बर पति देवता ए। ओ नारी बर पति देवता ए। नारी बर पति देवता ए। बोल दे शंकर भगवान की जय हो। लेकिन अब मैं तो एक घांव कहि देंव, तुंहर मन बर पति देवता हे, अब हमन ला जतन करे ल जरूरी हे, लेकिन सबके घर वाला कोन हे? सबके, नारी अउ पुरुष, ये पूरा दुनिया के घर वाला कोन हे? वो दुनिया के मालिक भगवान, वो सबके घर वाला हे। अउ ओकर नाम जब तक नहीं भजबे, कोई नहीं तरे। बोलो बजरंग बली की जय हो। रोज के नहाथो नहीं, नहाथो नहीं वो? झड़ी करथे तहन नी नहाय, अउ नहाथन कहत। सब नहाथे, रोज के नहाथे। काबर? दू दिन नी नहाही ना, त अपने शरीर अपने ल बस्साथे। नहाय खोरे नहीं कहथे, हम टहिनम टहिनम हाथ। त एक ठन घर में छह प्रकार के साबुन चुपरथे, एक ठन घर में छह प्रकार। डोकरा दुकान जात हे सामान ले ला, त वो नोनी कहत हे, ओकर बेटी हे, "पापा, पापा।" "काय बेटी?" "मेरे लिए डव, मेरे लिए डव साबुन।" वो नोट कर डारिस डोकरा, बेटी बर डव। छोकरा सुन डारिस, "पापा।" "काय रे?" "सिंथाल लिख लो मेरे लिए, सिंथाल।" एक के ठन घर हे ना, नोनी कहत हे डव, बाबू कथे सिंथाल, त सियनहिन का कहत हे, "ए वो, काय वो?" "मोर बर लक्स लिख दे, लक्स।" देखे, डोकरा के जी बिपटागे, "काला काला चुपरत रथो रे?" "त ते का चुपरथस गा?" "लाइफबॉय सदाबहार।" बोलो बजरंग बली की जय हो। अब ये काबर हे? 18 प्रकार के साबुन का काम करथे? तन ला धोए के काम करथे। साबुन काला धोथे? तन ला। हाँ? लेकिन तन के भीतरी में का हे? मन हे। तन के भीतरी में का हे? मन हे। अब तोर मन नी धोवही ना, मन नी धोवही त भगवान तोला नी सुहाय, न भगवान तोला नी भाय। जेकर मन साफ, तेकर हृदय में भगवान के वास। अउ जेकर मन मइला हे, तेकर से कोसों दूर हे भगवान। बोलो शंकर भगवान की। जय हो। तब मन ल मांजे बर कइसे करबे? अब मन ल मांजे बर कइसे करबे? तन ल नहाय बर साबुन ले डारे दुकान ले, अब मन ल धोना हे त निरमा पानी ल घोर के पीबे, पोटा सर जही। तब राम नाम के भजन में ये मन ल चिभोर दे अउ खलखल ले धो दे, तहां राम के कथा मिठाही। बोलो सीतापति रामचंद्र की जय हो। चलो जोर से दो बार भजन करके आज के कथा गाड़ी ढुलावन। बोलो सीतापति रामचंद्र की जय हो। सीताराम बोल रे अवधपुर के सुहाना, सीताराम बोल। मैं ओकरे सेती बाजा ल बंद करवाएंव। बाजथे तहन मिटका देथे कि। अब वो पता चल गे, पूरा पूरा जीरो जात हे। फुल वोल्टेज करो। सीताराम बोल रे अवधपुर के सुहाना, सीताराम बोल। ते भजबे तेल मोला देबे वो। धुन ते पाबे। अरे तोर बर कमाना हे त काबर ढेरियात हस? सीताराम बोल रे अवधपुर के सुहाना, सीताराम बोल। अवधपुर के सुहाना सीताराम बोल। अवधपुर के सुहाना सीताराम बोल, वृंदावन के मैना राधे श्याम बोल। अवधपुर के सुहाना सीताराम बोल, वृंदावन के मैना राधे श्याम बोल। सीताराम बोल रे अवधपुर के सुहाना सीताराम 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 बोल। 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 अवधपुर के सुहाना। प्रेम से बोलो सीताराम भगवान की जय हो। राधे राधे। श्याम से मिला दे। अइसे बात। अयोध्या गोठ गोठियात हों मैं। कहाँ गोठ गोठियात हों? अयोध्या के। भगवान राम के दू ठन सलौना हे, दू ठन सुंदर बेटा। भगवान राम के दू ठन सुंदर बेटा, लव अउ कुश, बहुत खुश। अउ दुनों के दुनों जवान हो गे हे, बोलो बजरंग बली की। सीता मैया पाताल प्रवेश कर गे, पाताल में प्रवेश। दाई नहीं हे, ददा भी समय आइस तहन परम धाम चल दिस। अब लव कुश काकर देख रेख में हे, काकर देख रेख में हे लव कुश? अरे हनुमान महावीर बजरंग बली, अरे अवधपुरी जी बिराज। सिया राम के सहारे, राजा राम के सहारे, हरि को भजा करो। सिया राम के सहारे, राजा राम के सहारे, हरि को भजा करो। सिया राम के सहारे, राजा राम के सहारे, जीवन जिया करो, हरि को भजा करो। सिया राम के सहारे, राजा राम के सहारे, जीवन जिया करो, हरि को भजा करो। जीवन जिया करो, हरि को भजा करो। जीवन जिया करो, हरि को भजा करो। बोल दे शंकर भगवान। जय हो। लव कुश सज्ञान होगे। अउ लव कुश जइसे सज्ञान होगे, जवान होगे, तब बेटी बेटा बाढ़ जथे, तब बर बिहाव के संसो धरथे नहीं, होथे नहीं वो? बेटी बेटा बाढ़ जथे, तब माता पिता ओकर बर जोड़ी खोजथे, जोड़ी। अउ जब तक ओकर जोड़ी नहीं बनी, माता पिता के धरम पूरा नहीं हो। तब लव कुश बर जोड़ी बनाए के सोचे लग गे। कोन? वशिष्ठ महाराज। बोलो कुलगुरु वशिष्ठ महाराज की जय हो। त एकर जोड़ी कहाँ लिखाहे? एमन अयोध्या के रहइया राजकुमार, अउ इकर मन बर छोकरी कहाँ लिखाहे? नसीब में विधाता कहाँ लिखे? धरती के नीचे। एमन धरती में हे, अउ छोकरी कहाँ हे? धरती के नीचे। सात लोक हे धरती के नीचे, सात लोक। अब गा पानीच नहीं हे, बोलो बजरंग बली की जय हो। सात ठन लोक हे बइठे हन तेकर खाल्हे में। अतल, वितल, सुतल, तलातल, रसातल, महातल, पाताल। बोलो शंकर भगवान की जय हो। सात तल। अब उही सात तल में, सात तल में अब्बड़ अकन शहर बसे। ई खाल्हे में अब्बड़ अकन। अब वो शहर में, अरे भंवर लोक एक शहर हे, भंवर लोक, नाग लोक, कइसने मन रथे? अइसे में। भोरहा म कहूं देख पारबे ना, झझक जाबे। हाँ, इकर मन के बेसेरा हे खाल्हे में। हाँ, त उही नागलोक में राजा भुजेंद्र, जेकर दू झन बेटी रहय, अउ कतका सुंदर। अरे रूप प्रशंसा ना करे, अरे कवि की बानी, अरे जी कवि की बानी। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। रात दिन तोर सुरता, रात दिन तोर सुरता आवत रहिथे ना। रामा तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। रामा तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। प्रभु तोर चेहरा आँखी मा झुलत रहिथे ना। बोल शंकर भगवान की जय हो।